हो सकता है तिगरी भौजी बैसाख में तारी के स्वाद अलग ही रहेला। का देवर रोज तारी पियता भातार होठलाली पे जियता। वाह का बात बा। हो सकता है तिगरी भौजी बैसाख में तारी के स्वाद अलग ही रहेला। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। देवर तो तोहर होठ तारी पर काम चलावता आ भातार तोहर होठलाली पे होठलाली साला होठलाली पर काम के लगे चलाता। होठलाली के कचौर के गाजर लेकर खा जाला का जे कह तारा भौजी समझ रहे हो? नहीं। हो सकता वो तारी पी के आवत हुई नशा में साला होठलाली कचौड़ जाते कुछ और कचरे के चक्कर में। शाबाश बेटा। 9 महीना में चाट गइल 6 दर्जन उठलिया। 9 महीना में 6 दर्जन होठलाली चाट गई। अरे तेरी को 9 महीना में 6 दर्जन होठलाली वाला गाना मिला था तोरा लगावेला। खाली होठलाली पर हम कितना गरियाई। इस सार कहता है बहन का बुआ कबूतर मारो चला के यही लंग सब मारम सीधे चला के। क्या लौड़े होठलाली में साला कोनो खाना बा कोनो दाल भात बाकी ओकरा के खाई। होठलालिया तो खुद रगड़ के लगावत हुई और उसे जो कह के चाट जात हुई कहल भतार के नाम लगावेला कि 6 दर्जन होठलाली खा। ये बड़ी अच्छी बात कही आप। वाह का तारी छाना था। तारी तोहर छनाई देख के भाई हमरो मन ललचा लागल। तनी दा एक गिलास तैका हमरो को बढ़ा दे भाई, बढ़ा दे तैका हमहू पी ली। साला तारी के लते ऐसन हो गया गजब बेइज्जती है। ये लइका छुए लागल राजा बैसखवा के तारी छुए लागल। जब से चढ़ल बैसखवा राजा चुए लागल ऐ पसिया के लफनिया में चुए लागल। रुको जरा सबर करो। तो भाई एक गिलास तनी बचे उचे तो तैका हमरो के दे दा हमहू पीली। देख के तोहनी के पीले आई साला हमरो मन बिगड़ गई। लावा एगो लइका के दिल भौजी देले बानी। एगो लइका के दिल भौजी देले बानी। एके गो लइका के दिले बारी। अरे हमरो के दे दा भाई, हमहू एने अकेले दिल लेके बैठल बानी। दे दे हमनियो के तैका दिल। एके गो काहे देले बारी? तैका दा 2-4 हज़ार के 2-4 हज़ार के देबू तब ना काम चली। ऐसे काम चली नहीं। सबके हो करेला हमहू करम ना सब केहू करेला तो तूहो कर। तू काहेला पीछे रह? तोहरो पास तो तन मन धन बा कर तूहू कर। तू काहेला पीछे रह? अमन न भरी तो तनी हमनियों के पास आ जाइए। प्यारी समझ गई। कौना दिन होला भौजी रे यार पवनी। कौना दिन होला भौजी रे यार पवनी। का कौन दिन होला भौजी रे यार पबनी? तो साला भतार पबनी सुनने रही। यार पबनी कहाँ कब से हो लागल भाई समझ में नहीं खियावत। इस साला भोजपुरी में काका गा देवेला यार पबनी भतार पबनी होखला। यार पबनी कब से हो लागल तोरी बहिनी के कबूतर चला के मारो सामान पर। अरे कहना क्या चाहते हो? मन जोग मिलल बा हमरे यारवा। मन जोग मिलल बा यारवा। ओहो मन जोग मिलल बा यारवा तो ठीक बा। मन जोग मिलल बा तो मन जोग करवाते रहिए जब तक साला सामान न फाट जाए तब तक करवाते रहिए एकदम बिंदास। चाट गइल 6 दर्जन उठलिया।